कि सुर नहीं सुरताल है मैया कैसे तेरा गुण गाऊं मैं चादर ओढ़ी के मैया द्वार पे तेरे आए कि मनु भी मैला तान भी मैला मैं कैसे छुड़ाऊं बन के भिखारी मैं बन के पुजारी माई दास के देना उबारी दुआरा पे दास माई दुआरा पे दास माई आवाज लगावत बा आज लाजू बचाल माई ए माई कहानी बोलावत बा हो आज लाजू बचाल माई कहानी बोलावत बा कहे के भाव दुआरा पे दास माई दुआरा पे दास माई दुआरा पे दास माई दुआरा पे दास माई आवाज लगावत बा आज लाज बचाल माई कहानी बोलावत बा हो आज लाज बचाल माई कहानी बोलावत बा दुआरा पे दास माई दुआरा पे दास माई दुआरा पे दास माई आवाज लगावत बा लाज बचाल माई कहानी बोलावत बा हो आज लाज बचाल माई कहानी बोलावत बा गलत बड़ी हाँ में हो बेटा तो बेटा पर माथा पे हाथ रख फेर दो नजरिया
बहुत रुपये का आशीर्वाद मिला, चढ़ छू का प्रणाम है, कहना है ओ बेटा तो बेटा कोई डगरिया माथवा पे हाथ रखी फेर लाज बचा लो माई कहानी बोला और हमारे संसार भाई जो म्यूजिक डायरेक्टर है बहुत बहुत भाई में भक्त सुर के न ज्ञान और केहू ना बचावे आवे आफत में परान बा बात सुर के न जान बा केहू ना बचावे आवे आफत में परान बा बचावे आवे आफत में हमारे बड़े भाई चंदा काजारी की तरफ से ये हजारों हजारों रुपये का आशीर्वाद मिला है, मैं कोटि कोटि अभिनंदन करता हूँ। बचावे आवे आफत में परान बा लाज बचा लो लाज बचा लो